त का हालवा भाई लो सबके को बजा दिला बाजा हमरे नाम वीआईपी राजा था भाई लो देखल भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के और भाई लो प्रिया सोहानी के एगो ही सुपर डुपर भोजपुरी सॉन्ग रिलीज होके जा रहल बा। अरे हाँ भाई लो तो गाना कब तक गाना चैनल पर कैसन गाना बता भाई लो देखल गाने के टाइटल बा मरद अभी बाचा बा 2। अरे हाँ भाई लो वन वर्जन कुछ दिन पहले ही आ गल तो लोग सुन लगे बहुत ही झकास बहुत ही सुपर डुपर गाना वो हिट भल और मार्केट में बहुत ज़्यादा चला। तो भाई लोग सोचला खेसारी लाल यादव कि हाँ ये भी गाना डुबिट करल जाओ और भाई लोग भोजपुरी इंडस्ट्री में तहलका मचावल जाओ और भाई लोग कुछ नया करके दिखावल जाओ। तो भाई लोग देखल ई वाला गाना बा जौन पूरा नया लुक में और भाई लोग नया म्यूजिक में पूरा कुछ एमे नया बा और भाई लोग नया सब कुछ एमे बा और भाई लोग में प्रिया सोहानी इफेक्ट में काम कइल बड़ी। आगे भाई लोग गाना गइले बड़ी खेसारी लाल यादव गइले बड़ा और भाई लोग सेल्फी राज गाना गइले बड़ी। बाकी बहुत ही सुपर डुपर वाला गाना हिट होके वाला बा। लेकिन भाई लोग तो लोग के बता दी कि हाँ ये वाला गाना कब तक ले आई और भाई लोग कौन चैनल पर आई। तो पहले देख लें ये वाला गाना बा जौन भोजपुरी के बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर आई। काहे खेसारी लाल यादव के सब डुबिट गाना जितना भी बा 2 गाना सब वही पा होता काहे कि जितना भी 1 वर्जन है वही वाला चैनल पर उनके चैनल मतलब दोसर चैनल पर वाला गाना रिलीज भरे जितना भी 1 वर्जन बा। तो भाई लोग 2 वर्जन उनके चैनल पर आवे वाला बा। लेकिन भाई लोग एकर कोनो अभी तक डेट नहीं निकल गई है तारीख रिलीज हुई। लेकिन भाई लोग बहुत ही जल्दी तो लोग के ये वाला गाना देखे के एंड सुने के मिली। तो भाई लोग तो लोग ये वाला गाना के तनको मिस मत कर ये वाला गाना के जरूर सुनिए लें काहे कि भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के ये बहुत ही बम ब्लास्ट सॉन्ग बा बहुत ही झकास सॉन्ग बा। तो ये तो लोग गाना तनको मिस मत करिए लें। बाकी तो लोग के आज की वीडियो कैसा लगा अच्छा लगा तो लाइक कर लें और चैनल के सब्सक्राइब कर लें। अरे हम अगर तो लोग ऐसा ही भोजपुरी से हर एक खबर भोजपुरी में चाहता रहे भोजपुरी से रिलेटेड कोनो भी खबर तो लोग चाहता रहे खेसारी लाल यादव के बारे में तो हमारे चैनल के जरूर सब्सक्राइब कर लें काहे खेसारी लाल यादव के हर एक खबर सबसे पहले मिलेला हमारा चैनल पर। तो लोग खेसारी लाल यादव के सच्चा फैन बढ़ल तो हमारे चैनल के जरूर सब्सक्राइब कर लें। तो थैंक यू सो मच फिर मिलते हैं कोनो अगला वीडियो के साथ।